मैंने नू नहीं कही थी कि तू उन दोनों ने आड़े ठा ल्याइए। तो माँ बाप बीमार हैं, उनको भरोसे क्यूकर छोड़ के आऊंगा? तो गोली दवाई दवान दे ना, पानी का गिलास तै ना पकड़ान दे वो तो। वा उनकी भड़क थी, अर मैंने नू कही थी कि खाली मिल के आणा है, नू नहीं कही थी तू दोनों ने घरां ले आइए, ठीक? अर के कहवे है, 5000? इब तो 2 दिन की गोली आई है अर 5000 लगा दिए। आगे वा रिपोर्ट आओगी, फिर कौन भरेगा उनने, हैं? मांग लिए डॉक्टर ने घणे, फिर कितना देगा? अरे तो एक बार रिपोर्ट तो आ जाने दे, उसमें बस बेरा पाटा कितने लागे कितने नहीं। अर घणे रुपये जरूरत पड़ेगी तो किसी यार दोस्त पै ठा लूंगा। अर किमे मैं जोड़ रखे हैं। अच्छा, म्हारे पीसां के पेड़ लाग रहे हैं, ठा लेगा तू और ले आओगा। न्यू कहा कितने देगा? सुन तो ले, न्यू कहा करे भगवान आपके जाम के जूते बनवा दे, माँ बाप ने पहरा दे ना, तो भी उनका कर्जा ना उतरा करे, माँ बाप समझ मेरे। डट जा तू, जाम की जुत्ती, इतने बड्डे बड्डे डायलॉग ना देवे, ठीक? ओहो, साइकिल पर मनीषा लगा, हवा कम होगी, बताऊंगा इसमें। के करा? दोनों बराबर के सां। वजन घणा हो गया दोनों आप अपना में। एक काम करिए तू, हैं, सुणे है के? सुणूं सूं, मन्ने तो साइकिल पर डर लागे सै, कदे गेर दियो मन्ने। हाँ, गेर क्या गेरी है? कढ़ी बना के जागी बढ़िया ही। गरम गरम रोटी। और गरम गरम रोटी पाछे सोवांगे आराम से। खा पी के ना आराम करांगे, शायद घड़ी पे। बस। और के, रोक दे उरे। ले भाई उतर। ओहो, ब्रेक तो बन जाओ सै साइकिल के ऊपर। किम्मे फर्क ना पड़े, सारी जिंदगी साइकिल ने चलाई है, गाड़ी थी भाई से। इन बालकां में हो रहा है, गाड़ियां ना साइकिल पर की मौत से। हाँ, बोलण भी कोनी देवे। बोलण के तू चाली, आ जा। चल। ठीक से, टाइम पर जाके लिया है, नफराम हो गया काम। इब रोटी बनवा ले, तुम भूख लाग रही मन्ने। कितनी दूर साइकिल ले गया और साइकिल पे ले आया हूँ। रोटी तो बनवा दूंगी मैं, मेरा भी थोड़ा इलाज करवा दिए। के इलाज करवा दियो, न्यू बता दे तू। क्यों, पैसे राख लिए। रखो। बाबू। हाँ बेटा। ले आए के पेंशन? हाँ, ले आए बेटा। ले फिर दे दो, हिसाब हिसाब भी करवाना है। हाँ बेटा, 500 रुपये रख लो, तेरी माँ का गोड्डा का एक्सरे करवा के आना। बाबू, ये किम्मे ना हो रहा, सारे दिन बैठी रहा है तो जुड़ेंगे। हाँ। और एक बात बताओ, किते दूध आला का देना, किते राशन आला के देने, इसे थम 10-12 हजार कोनी लेते। मनीता, 500 रुपये छोड़ दे, कोई बात कोनी, अपना काम लिकड़ जाएगा यार। अच्छा, क्यां तै छोड़ दे, चाहिए के है खर्चा पानी? एक बात बता बापू, हुक्का का तमाखू तक लेके ना सारा सौदा आपका बेटा करन लाग रहा है, तो फिर दिक्कत कड़ै आगी? न्यू सै बेटा, सुन मेरी बात। 500 रुपये राख लेता। ए, या रात ने भी चूं चूं करी जा है, कह दे मेरा गोड्डा दुखे, दाब दे, दाब दे, बता के करूं बेटा? बाबू, सब तै बढ़िया इलाज बताऊं, तड़के उठ के बखत तै जब घूम के आओ ना थोड़ी देर, तो किम्मे कोनी होवे। के रहने दे, भीतर ना जाओ, रोटी खा लो। देख ले बेटा। भाई, तेरी माँ के दर्द नहीं जा, गोली ले लेके छिक ली भाई, आराम नहीं आता। तो ये मन में सोचा था डॉक्टर के चेक करवा के और एक्सरे करवा लेता बेटा। बाबू, ये कह तो दी थी मैंने, और के कहूँ बताओ? वाह बेटा, तन्ने खूब करी, तेरी लुगाई है बस में कोनी तेरे। अरे बुढ़ापा में दुख सुख तो हो है भाई, तेरी माँ ने नहीं दिखाई ले आऊं। तो बाबू, उसका सिर फोड़ दूं के? जब कह दिया आराम ते नहीं थे, तो कोई जबरदस्ती करूं, मेरा भी घर उजाड़ दूं। बेटा, मैं के सर फोड़ूंगी को? अरे कम से कम कह तो दे, माँ का तकलीफ हो रही, दिखाई आओगी। तो मन्ने के कही थी बाबू, न्यू तो कही थी 500 रुपये रहने दे, दिखाया होगी। यार माँ, मन्ने न्यू बता, तो सारा दिन उरे बैठी रह, थोड़ी बहुत देर हांड लिया कर ताकि गोड्डे सही रहे तेरे। हाँ, म्हारी पेंशन की बाट देखो हो तम, गोड्डे बिना दवाइयां ठीक हो जावेंगे। तेरी तो बात माँ, दुनिया तो न्यारी पावे है। भाई ठीक सै जा, कोई बात नहीं, मैं तो अगले महीने दिखा लूंगा तुम्हें। कोई बात ना, हर महीना या इसी तिसी होवे है, बेर से बांट देवे सै, ले आमती है, न्यू नहीं ना जमा कर देवे, फिर के लेवेंगे ये? माँ, तेरी बात तो ना दुनिया तो न्यारी पावे, नई बात काढ के ल्याओगी। हाँ, सही कहा है भाई। भाई, तू जा, तेरी बहू बुला के रोटी खा लिया अपने। उनकी ठीक सै, म्हारा गेल जो पड़ा देखी जाएगी। यो बुढ़ापा हो है जिसका नाम है, बुढ़ापा में देख कितनी कदर हो सै। तो के करा ये भी, न्यू बताओ नहीं, ये तो अगले नाल बाट देखी जा है, कद लेके आओ पेंशन और कद म्हारे तो जेब में आओ। अरे ये भी बता। तो इतने तो चल रहे हैं अपने, आगे इतने भी ना चल लेंगे। तू मेरी बात मान ले, अपना चुप रहा कर, सुन गी? गोड्डा ने अपना मालिश मुलिश कर लिया कर, ठीक हो जाएगा। मेरी भी मान ले, घणे नहीं तो 6000 आवे हैं, इनने दे दिया कर चार और दो बचा लिया करे। बुढ़ापा न्यू ना बेरा किस तरह गुजरेगा अपने सर पर का। इब 2000 की बात करन लाग, तू 500 भी दिए कोनी अगली ने, बता। 500 तो समझ ले ठीक सै। कह दी मैं उन्हें। दवाइयां की मांगा थे, फिर भी ये अपनी कदर ना करें इतनी भी। चाहे इननै हम सारे दे द्यां, चाहे ना देवां, बाकी इनके बारे में न्यू सोच ले, चार इननै पकड़ा दे अर दो अपने राख ले। तो करे आडी बात हमेशा। जा रोटी बन गई, घाल ल्या दे, मेरै भूख लाग री। 3 किलोमीटर तो बैंक में था चाल के, आंधी है तो पीसे खोस ले, जण तो म्हारै पल्ले किमे छोड़े। बीड़ी पीसे कोए 100 रुपये मांग ले ना, वो मेरी जेब में कोनी पावै। फिर अर कोई बाहण बेटी आवै, बुआ बाहण आवै, हाँ, हाथ पसारां हम इनकै धोरै। इननै के चिंता उस बात की, इनके तो अपनी छाती में ले ले, भर दे अपनी छाती ना भरां बस। शर्म कोनी। ठीक सै, ठीक। जा तू रोटी ल्या दे, मन्नै भूख लाग री। ले ही जाएंगे, कितने दिन लेंगे, म्हारै मरे पाछै किस पे ले लेंगे? सुन गी, हे भगवान, किसी औलाद हो रही मेरा, आंधी पीसे खोस ले। अरे न्यू कोनी, भाई ये भी बूढ़े आदमी हो रहे, हारी बीमारी सौ बात, 100-50 रुपये तो जेब में छोड़ द्यां ना, सारे चाहिए इननै तो एक एक रुपया। अर फिर उलाहणा दे, रोटी मिलण लाग री, धोए धाए कपड़े मिलण लाग रे। अर दुनिया दे अपणे माँ बाप नै, न्यू थोड़ी होया करे। सुणै के भागवान? के करण लाग रही? कुछ ना, थोड़ी न्यूज़ देख रही थी। बोलो। अच्छा, वो न्यू था, बाबू का फोन आया था, बोले 5-6 महीने हो गए, एक दिन मिल जाओ आके। क्यों? राम नै उनके पैरां हाथ ना दे रखे, मिलणा होगा तो आ जाएंगे अपणा। तो क्या हो गया, आप ही चल पड़ांगे, आप ही मिल आवांगे। तन्नै जाणा है तू जा आइए, पर मैं तो कोन्या जाऊं। तन्नै याद कोनी, जब न्यारे होए, बाबू नै फट देणे ही कह दी कि हम तो बड़ले कान्ही रहोगे। क्यों, इब रह लेंगे फिर बड़ले कान्ही, हैं? तो अपणा भी तो हक सै, मैं उसका छोटा बेटा हूँ। अच्छा, जब वो घसड़ घसड़ पेंशन ले ले हैं सारी, कदे बार के ना त्योहार के ना देवे म्हारै तै कुछ, हैं? पीसे की बात कित तै आगी बीच में? वे रहवै हैं ना, तो वे रह लेंगे। मन्नै कह दी, एक तै लाख ती मैं तो नी जाऊं। देख भागवान, उननै मेरै तै जन्म दे रखा है, माँ बाप सै, मेरा फर्ज बणै है जाणा। अर तू एक काम कर, तैयार हो ले, चलांगे आप ही। भूंडा मुंह ना बणा। फिर तैयार नै के हो रहा है मेरा? ठीक हूँ मैं जिसी हूँ। तो चल। चाल पड़ूंगी। ठीक सै चल। ले बता, आध घंटे में पहुंच गए, हूँ जा जा करे थी। हाँ, ठीक है। सुनो। हाँ। मैं न्यू कहूँ थी, महीने की सारी तनख्वाह खत्म हो ली है, ठीक है? अर बाबू तै जब कोई एहसान ना हो ना, जब अपणा आराम से तै कह दिए कि इबकी बार की पिलसण म्हारै तै दे दे। ठीक सै भागवान, तू तो पिलसण का रोला हो रहा है, कर लूंगा बात। रोला पिलसण का ना है, अरे हर बार वे ना लेवे हैं, बता हम एक बार ले लेंगे तो क्या हो जाएगा? तो कोई ना, अपणे किसी चीज की कमी है के? फिर भी तू कहे ना तो मैं कह दूंगा, माँ अर बाबू दोनों ने कह दूंगा, इब कर जो पिलसण आवे म्हारै तै दे दे। चाल इब चालां, क्यों लेट करण लाग रही है? उल्टा भी जाणा है फिर। हर बार बेरा ना के। तू क्यों फालतू ना बोलिए। तन्नै हमेशा मैं ही फालतू। बाबू। रविंद्र। बाबू। हाँ, बैठे, मैं आ जाऊँ। प्रणाम बाबू। प्रणाम बेटा, आ जा। सदा खुश रहो बेटा। ठीक सै बाबू? हाँ, ठीक हूँ भाई, तू बता। मैं तो कति मौज में बाबू, तम फोन करया था, फिर मैं मिल के आऊंगा बाबू तै। ना, ठीक करे बेटा, कई दिन हो गए तो भी। अच्छा। बहुत बढ़िया काम करे। माँ किन जा रही है? भीतर नै होगी, सुणा है के? अरे रविंद्र। माँ। हे बेटी, दूधां न्हाओ पूतां फळो, जिंदगी लगाओ थारी, हैं? रविंद्र। हाँ। ए मेरे लाडले। माँ, मैं तन्नै बहुत याद करया करता था। अरे आ जा आकर फेरे। भाई बैठ जाओ ना। लो बैठ। आ जा, बैठ जाओ उरे नै। बैठ जा। बैठ। ये माँ के करो, ऑफिस के काम में इतने हो जाए हैं, टाइम में ना मिलता उनका। और थारी तबीयत पाणी बताओ, ठीक सै? भाई ठीक सै, बस गाड़ी चाल रही सै। अच्छा, तो हम गोड्डे में दर्द बताओ, सै किमे आराम? ना, ये तो मेरी गेल्यां ही जाएंगे। ना, माँ न्यू क्यों बोल रहा है? भगवान मेरी उम्र भी थामे लगावे। ना, इसा तो क्यों बोल रहा है बेटा, म्हारी उम्र थारा लगाओ बेटा। और बाबू, थारी तबीयत पाणी? हाँ, ठीक है बेटा, बिल्कुल बढ़िया। नमस्ते बाबू। नमस्ते। आज क्यों कर बैठा था? बस वो बाबू का फोन आया था, बोला मिले कई दिन हो गए बेटा, एक बार आ जाओ। फिर वहाँ घर का जावा एक बार। बेटा, यो क्या नहीं याद करा था, ये भी बड़ा हो गया, अच्छी कमाई होण लागी, बाबू माँ नै कौन बूझे सै? ना बाबू, माँ बाप जीवन नहीं इतना तुम बाहर के को आवांगे। ठीक सै बेटा, ले इतनी सोच रखी जाओगे तो भी गुजारा हो जाए हमारा तो। ना, ना बाबू, इसी कोई चिंता नहीं। देखिए, तेरा बाबू किसी बावली बावली बात करे सै। कोई ना, बाबू सदा ये बात करी, ये के न्यारी करे सै क्यों? ये तो तेरा बेटा नौकरी पर लग गया, कोई आपां चाल पड़ांगे, कोई यो आ जाओगा अपणा धोरै। उड़े एक कमरा तो ले रखे इसने, उसमें आप ही ना उड़ांगे कि ये ना उड़ेंगे? कोई ना बाबू, तम जाओगे मैं बड्डा घर ले लूंगा, तम इस बात की टेंशन क्यों लो हो? अरे इन गोड्यां का दर्द तो मेरी गेल ए जागा बेटा। माँ, इसी माड़ी बात क्यों करे तू? भगवान मेरे और भी तन्ने लगावै। अरे तेरे गोड्यां दर्द की बात, विक्की नै कह दे यार, वो दिखा ले बार। अर जो उसने टाइम नहीं था ना, तो तम आज पिलसण ल्याण गए थे ना, पिलसण भी मिली है। आधे डॉक्टर के चल जांदे अर दिखा आंदे, दवाई पाणी ले आंदे। देख ले बेटा, तेरा जी करता हो तो दिखा ले। सारी रात रोई जा बैठी बैठी, इतना दर्द रह गोड्यां में। क्यों बाबू, हम क्यों दिखा लां? जब पेंशन आवे है, जब तो ये दोनों लोग लुगाई खा जा हैं, अर जब बीमारी की बात आई, तो सारा तुम्हारे ऊपर थोप दे। या कोई बात थोड़ी ना है। अच्छा, के खा लिया? कौन सी लाख 2 लाख लेवै है? डट जा, डट जा, सारा बेरा है मन्ने। पेंशन आते दोनों की खसोट लो हो थम, ठीक? ओहो, 6000 रुपया में घर का खर्चा कोन चालता। तू एक काम करे, जा इतने पेंशन पेंशन करे है ना, थोड़े दिन इन्हें राख के देख ले, जब भुगतेगी ना रुपये, बेरा पाट जाएगा। कदे इसकी दवाई, कदे उसकी दवाई, कदे घर के, कदे बाहर के। ए, डट जा, तन्ने तो पूरे पाड़ लिए होंगे, है ना? ओहो। ये तुम्हारे पे गेर दे सब। ए बेटा, रोळो ना छोटी सै। रोळो ना करो घर में। माँ बापू बोला की के बात होगी? छोटी सै, चपर चपर जबान चलावै, मैं नहीं सुन लूंगी के? तो छोटी सूं, तेरी सुने जाऊंगी के? ए, तन्ने घणी मेर हो है। ठा तेरे सासू ससुरे नै बेशक ले जा, हमने रींद कोनी सी। ठीक सै भाभी, ले जाऊंगा मैं, माँ ने भी ले जाऊंगा, बापू ने, तम आराम करियो फिर। ले जा, हाँ। हाँ, इलाज भी कराऊंगा, अजमानी ने पाइप चलाऊंगा, देख लीजिए तम। जा, जा, ले जा। हाँ। इनको ये घिसनी करते चलता है ना, भाई ये तू चलाओगा। ए बेटा, तम लड़ाई ना करो। ठीक सै मनीता, मन्ने बेरा है बेटा, तेरे हाथ जोड़ दूं, तू छक ली म्हारे तै। ठीक सै रविंद्र बेटा, तू ले चल भाई, हमने तो दो रोटी टाइम पे मिलनी चाहिए, और के मांगां भाई हम? ठीक सै बाबू। माँ, चल, तैयार हो लो, और सबसे पहले ना अस्पताल में दिखा के लाऊंगा, पच्छे घरां लेके जाऊंगा तम। तैयार हो नहीं ना, बड़े लहंगा दामन पहन रही है, ओ गाबे पड़े हैं, बैग में पैक होए आले, मैं लेके आऊं सूं। ला दो भाभी। तम पहले फोन क्यों करा मेरे धोरै, हैं? बेटा, यो भगवान हमने थामता भी कोनी, ना बाजा बांसुरी और ना टूटा भाई, बांसुरी। इस पेंशन खातर रोळा सारा मन्ने बेरा है। अगर या सरकार ने ना कर राखी होए, तो कित तै ल्यावां भाई? जिनने पेंशन ना मिली, बेचारे वो तो फिर मरे जाएं, वो तो, हैं? बखत तै बूढ़े बना दिया, बखत तै पहले। ले जाओ। चलो, चल। बस, कौन, 1 मिनट में रहने दो, ठीक है। अच्छा, आराम से चलिए, देखिए, दर्द ज्यादा हो जाएगा। ठीक सै भाभी, राम राम। राम राम। रह लिए, एक लिए, एक तू लिए। जा ना, फालतू ना चाल बोले। ने माँ, क्यों मुंह लागे है तू इसके? चाल्या तो जांदा कोनी, और जबान ता तो या भी तन्ने कर दी मैं। ओहो। ओह, कई दिन में फुर्सत मिली है, इसा जी लाग गया है, जणो स्वर्ग में वासा हो रहा है। कदे चा, कदे पाणी, कदे टट्टी, कदे दवाई, कदे दिमाग खराब कर रखे था। आगे के कित जा रहे थे आज? कित जाऊं था यार, खेत कान जा रहा था, पैर और दुखण लाग गए यार। तो सारे किते देख ली, बाबू और माँ कित गए आज? बाबू का? छोटना आया था, और छोटनी भी चर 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 नू बोलै थी, कोतरी की ढाल, ना पूछा बात, कान्ना में गोली कड़े थी। आज किस तरह रास्ता भूल गए वे? बाबू ने बुलाया था फोन करके, नू बोले, म्हारे ती तो ना दवाई दुआंदे, ना टाइम पे किमे खुआंदे, ना कुछ और है बेटा, हम तो जमा दुखी हो लिए। फिर तेरे मुंह में जबान कोन थी, कह देती, नुक तम दुआ ल्यो। कह दिया मन्ने तो। वो नू बोला, भाभी, का तो कोन दुआते, पेंशन ले लो थामी, माँ पेंशन बड़ी लाख दो लेके आओ है। तो पेंशन ले ला, तुम राखण कोन लाग रहे के? सारी जिंदगी होगी, नुक म्हारे धोरै रह है, लेके गया कदे आज तक, क्यों ले दुआ के? वो छोटनी देखे ने, वो बेरा के कहे, नु कहा, हम क्यों दिखा लिया? बोला, तनखा तो थम खाओ सारी। वो तो सही चिरमटी सी। हाँ। ये जिसा उसका थोपड़ा, उसका, उसकी जबान चल रहा है। ना सुना दी फिर मन्ने तो बढ़िया बढ़िया। मगा फालतू ना बोले, ठीक है, और तने घणी दया हो, मगा ले जा अपने ना, बाबू भी नू बोला, चले जावांगे, चले जाओ भाई। हाँ, चल जाओ तो ठीक से, नु बेरा पाट जाए, 2 दिन में पसीने आ जाएंगे, चक्कर में पड़ रही हो ने। हाँ, सवेरे 5 बजे उठ के लागू हूँ मैं, और वह उठे 9 बजे, तने बेरा तो सही। अरे बाबू का तने बेरा कोन के, 2-2 मिनट में तो होका चाहिए, 2-2 मिनट में चा चाहिए, और फिर बार बार वो तासला भर के धरना पड़ेगा राख का, कर देगी के वा? नू उसने बांस आए जा आदमी में के। या बात तो तू ठीक कह है, उसने उठती उठती देखी है, फंसती कोन देखी। और वा जो कर लेके गई है ना चौड़ा होके, उससे तरह जब गुड़ल ये वापिस नहीं गेर की जा तो। अरे मैं तो स्याणा तने नू कहूँ हूँ, जिदन वापिस आओ ना, घर में नहीं बड़न देने। यार, माँ बाबू ने तो आणा ही पड़ेगा, तन्ने बेरा मन्ने बेरा है, ना तो वे रह सकते मेरे बिना, और ना मैं रह सकूं उनके बिना। तो एक काम कर ले, तू भी चला जा उड़े फिर, उनके तो धक्के लागेंगे और गैल तेरे लागेंगे। अरे मैं कोनी जाता मेरी माँ, क्यों तै गरम होण लाग रही सै? मन्ने तो बाबू अर माँ की कही सै। गरम कोनी, स्याणी घणी सै वा, जब लेके गई है। अच्छी खासी तो उनके तनख्वाह आवै है, 6000 ये मिल जाएंगे, उनके तो कच्चे कट जाएंगे। अरे दिक्कत तो म्हारे सै ना, इबे दवाई पाणियां के भी इतने हो रहे हैं, अर इब अगला महीना खर्चा क्यूकर चालेगा, मेरे तो या और चिंता हो। तो तन्ने जब कोन सोची या बात, जब वे लेके गए माँ बाबू ने? बाबू ने खुद कही है, हम तो जावांगे। तो कह देती नू के थारा छोरा आ जाए, उसतै पूछ के जाइए, नू ना जाओ। मन्ने सुनाओगा नहीं, आते ही पिटेगा फिर। देखेंगे तेरी बाट, पिटी जाओ बेशक, मारी जाओ। अच्छा, हाँ। हाथ कोन लगाण देणू, चाहे किम्मे हो बेशक, चाहे पेंशन लेती हो, चाहे किम्मे करती हो। रहने दे, पेंशन तो इसा काम कर रही हो, जणो तो मैं मूंगफली खा खा के आऊं हूँ, काजू कतली खाऊं हूँ मैं, सारा ढूंढ में तो लागता होगा। बेरा सै सारा घर खर्चा चाले, सब किम चाले है। मैं तो कमांदा ए कोनी, मन्ने बेरा इस चीज का, खेत में जाया आ गया, इसतै के हो, कुछ कोनी होवे। मेरे तो चिंता हो रही है, आज सब्जी के बनाऊंगी, मेरे तो कुछ, मैं चटनी रगड़ दूं हूँ, खा लिया तो अपना। बढ़िया है, चटनी रगड़ ले। और ये सब्जी, बिना सब्जी के सही सै हम तो। कर दिया दिमाग खराब आज। कम तै कम आदमी ने सोचना चाहिए। अरे बड़ला के धोरै काम कोनी, तो बढ़िया नौकरी लाग रहा, बढ़िया कमाण लाग रहा, तो आके क्यां तै लेके गया? और दुनिया घणी स्याणी है ना, भाई तो भाई का सही कोनी आजकल। हाँ बेटा, डॉक्टर के बोले? बाबू, उसने सैंपल लिया है खून का, ये रिपोर्ट 2-4 दिन में आओगी, फिर बेरा पाटा के बीमारी है, के ना है। चाय पी लो। चाय पी लो बाबू। तो एक बात बता बेटा। हाँ बाबू। खर्चा कितना बताया है? बाबू, खर्चा ही तो पूछा है ना, 2 दिन की गोली दवाई दी है और 5000 रुपये ले लिए। 5000 रुपये? हाँ। भाई, सही बात है, ये दो जात इसी बनाई भगवान ने, एक तो वकील और एक डॉक्टर। ये तो 1 रुपया भी ना तोड़े। दूध आला की देवां जब तुड़वा ल्या, सब्जी आला की तुड़वा ल्या, और भाई कपड़ा आला की तुड़वा ल्या, लेकिन ये तो तोड़े कोनी। सुनो के, काम है मन्ने कुछ, एक बार बाहर आइयो। आ, थोड़ी देर में आऊँ। ये के करां बाबू, मजबूरी है, बीमारी छोटी है, बड़ी है, वो तो रिपोर्ट आने के बाद ही बेरा पाटेगा। भाई, मैं तो नाटू था इसमें, या मानी तो कोनी, के करूं बता। तो मानण की बात सै, बीमारी तो किसे की भी हो सके है। बेटा, यो गोड्डा इसा कुरड़ावै सै जिसा रगड़ पड़ रही सै इसमें। आया, कोई ना माँ, चिंता ना कर, आराम हो जाएगा थारा। डॉक्टर की रिपोर्ट आ जाने दे, हैं? देखो भाई, हाँ। करम सैं म्हारे ही। ठीक, मैं जाऊँ, एक बार क्यों रखे, काम होगा। जाया। हाँ भगवान, क्या कहती? मेरी सुनो, ये इब तो 2 दिन की गोली ल्याई है, हैं? और 5000 फूक आए। और दूसरी बात, आपां गए थे, उड़ै मिलण गए थे, मन्ने नू नहीं कही थी कि तू उन दोनों ने आड़ै ठा ल्याइए। तो माँ बाप बीमार हैं, उनके भरोसे क्यूकर छोड़ के आऊंगा? तो गोली दवाई दवान दे ना, पानी का गिलास तो ना पकड़ान देगा तो। वा उनकी भड़क थी, और मन्ने नू कही थी कि खाली मिल के आणा है, नू नहीं कही थी तू दोनों ने घरां ले आइए, ठीक? और के कहवे है, 5000? इब तो 2 दिन की गोली आई है और 5000 लगा दिए। आगे वा रिपोर्ट आओगी, फिर कौन भरेगा उनने, हैं? मांग लिए डॉक्टर ने घणे, फिर कितना देगा? अरे तो एक बार रिपोर्ट तो आ जाने दे, उसमें बस बेरा पाटा कितने लागे कितने नहीं, और घणे रुपये जरूरत पड़ेगी तो किसे यार दोस्त पै ठा लूंगा, और किमे मैं जोड़ रखे हैं। अच्छा, म्हारे पीसां के पेड़ लाग रहे हैं, ठा लेगा तू और लिया होगा, कितने देगा? सुन तो ले, न्यू कहा करे भगवान आपके जाम के जूते बनवा दे, माँ बाप ने पहरा दे ना, तो भी उनका कर्जा ना उतरा करे, माँ बाप समझ मेरे। डट जा तू, जाम की जुत्ती, इतने बड्डे बड्डे डायलॉग ना देवे, ठीक? जब ये लागेंगे ना, जब बेरा लागेगा, और आगे आगे खर्चे बढ़े हैं। तो के हो गया फिर, किमे कर्जा हुआ तारी जांगा आस्ते आस्ते। मन्ने न्यू कही है कि जितनी पेंशन आओगी ना, उनमें अगर इनकी दवाई पानी का होता हो तो ठीक है, नहीं अपने धोरे तै 1 रुपया लगाण की जरूरत नहीं सै, ठीक सै? ठीक सै भगवान, इतनी ऊंची ना बोले, माँ बाबू सुन लें तो के सोचेंगे। एक काम कर, माँ बाबू को तो रोटी बना दे, इतने मैं काम जाके आऊँ एक। ठीक सै, बनाऊं हूँ। हाँ, ठीक सै ना, और दूध गरम करके दे दिए, उसका तो मान और दूध मर्जी के दिए। देऊं हूँ। बाबू। हाँ नरेंद्र। मैं अस्पताल में जाऊँ एक बार, वो माँ की रिपोर्ट आनी है आज। हाँ, जाऊँ थी ने। हाँ, अरे एक काम करियो। हाँ। तू और माँ तैयार रहियो। जो डॉक्टर ने माँ तै न्यू कह दी ना भाई अस्पताल में बुलानी है, हाँ। तो थाम ऑटो में बैठ के आ जाइयो। ठीक सै बेटा, बढ़िया तो फोन कर दिए। हाँ, फोन कर दूंगा मैं, थारे नंबर पर कर दूंगा, कोई दिक्कत कोनी। अरे बढ़िया तो कर दिए, मेरा के भीतरे पड़्या रहे। चलो कोई बात कोनी, ठीक सै। ठीक सै ना? वो और भर के लाऊं? ना, बतेरा यो चल रहा है। ठीक सै, और चाय पाणी पी लियो, हैं? पी ले बेटा चाय पाणी, रोटी खावांगे बस, तू जा एक बार। चलो ठीक सै बाबू। हाँ। ले आज रिपोर्ट आ जाएगी, बेरा पाट जाएगा के तकलीफ सै। आ गए? आ गया। के रहा? रिपोर्ट लेण गए थे। रिपोर्ट आ गई। डॉक्टर ने माँ का ऑपरेशन बता दिया और पूरा 1.5 लाख रुपये खर्चा लगेगा। 1.5 लाख? मैं कहूँ थी तन्नै, ठीक, खाली मिलण गए थे और दोनों ने घरां ले आया। इब भर ले, कितना भरेगा 1.5 लाख? तुझे तो तू भी नहीं बोली, ले चाल, सेवा करूंगी इनकी। सेवा करूं तो फिर तू नाट नहीं सका था के? मैंने तो कह दी थी, तू भी तो कुछ कह सका था। तो तू उड़े नाट जांदी, मेरे सिर पर चढ़ण लाग रही बिना काम। ले बोल, 1.5 लाख पेड़ पे लग गए हैं के? कित तै ल्याओगा इतनी रकम? तो भगवान, इब के समाधान हो, क्यूकर इस बला तै पंडा छुटावां आप ही? इसका कुछ तो इलाज काढ़ना पड़ेगा। तू सोच, मेरा दिमाग के काम ना करे इस टाइम पे। मैं तो इतने रुपये जोड़ भी ना रखे, और ब्याज सिर फोड़ेगा, फिर ठावां तो किसे का। इब मेरी बात ध्यान तै सुण अर मान लिए, तू मेरी एक नहीं सुणता है, जब भी वो दिन देखणा पड़ रहा है, ठीक है? ठीक है, मेरे पास तो कोई रास्ता भी कोनी, तेरी माननी पड़ेगी मन्नै। ठीक सै, चाल नीचे, मैं बांधूंगी इलाज इब। चाल तो।